नमस्कार। जय भोजपुरिया माटी। तो आज बाबा गोपालपुरिया ना एगो बहुते ज्वलंत मुद्दा और विचारणीय मुद्दा पर बात करे आइल बने और अपन विचार रखे आइल बने। ये सब देखी ना, ई उत्तर प्रदेश में एगो जनसंख्या प्रस्ताव पास कल गई बा और ई पास कैले बा विधि आयोग, जौन वहाँ के राज्य विधि आयोग बा, उ पास कैले बा उत्तर प्रदेश पॉपुलेशन बिल, जौने में उत्तर प्रदेश पॉपुलेशन के कंट्रोल स्टेबलाइजर मने ओके नियंत्रित कईल, ओमे स्थिरता लावल और ओकरी कल्याण के बात कहल गई बा। मने उत्तर प्रदेश पॉपुलेशन कंट्रोल स्टेबलाइजेशन एंड वेलफेयर बिल। तो अब जब से ये बिल आयल बा ना, तब से ही एकदम मने गहमा गहमी चर्चा शुरू हो गई बा ए पर। जे जहे बा सब अपन अपन राय देता, विपक्ष भी अपन राय रखा था। कुछ लोग कहता कि खाली मुसलमान लोगन खातिर ही लाइल गई बा। तो अब पहला बात, अब न पहले हम मोटा मोटी कुछ चीज़ बताई, फिर हम आगे अपन बात रखब विस्तार से। पहला बात, कुछ लोग कहता कि ई जौन बिल बा ना, ई तानाशाही बिल बा। माने जौन उत्तर प्रदेश सरकार बिया उ जबरदस्ती थोपल चाहतिया। तो ए पर हम यह कहब, अगर उ जबरदस्ती थोपे के कोशिश करी तो एके ना, मतलब कि ये अभी प्रस्ताव बा आ सरकार के भी नहीं के भेजल, और जौन राज्य विधि आयोग बा एके एगो साइट पर डाल देले बा। और पूरा मतलब लोग से जे भी उत्तर प्रदेश के नागरिक बा सबसे न कहता कि रउरा बताई कि का उचित बा कि अनुचित बा, अगर एमे कुछ सुधार के गुंजाइश होके वो बताई। तो तानाशाही के एगोरी बात, अगर ई खाली गरीब कहली, चाहे मुसलमान कहली, चाहे खाली हिंदू कहली, चाहे मने ना कि समाज की उत्तर प्रदेश की एगो तबका पर लागू रही, तो हम एक तानाशाह बिल कहती। जब ई बिल उत्तर प्रदेश की हर आदमी मने मनई, अब वो चाहे अधिकारी होके, चाहे मंत्री होके, चाहे संतरी होके, चाहे किसान होके, मजदूर होके, जब चाहे कोनो जाति धर्म के होके, जब सब पे लागू हुई तो एक तानाशाही बिल मतलब कि कहल कहाँ ले उचित बा। अब रउरा बताई, पहले के राजा महाराजा कोनो मतलब कि जब अपन पैगाम या कोनो अपन निर्णय सुनावे तो वो करी परिवार पर लागू नहीं, आम आदमी खातिर लागू कर दे, समाज के एगो वर्ग खातिर लागू कर दे, तो ओके तानाशाही कहल जला। एक तानाशाही नहीं कहल जला, ई पूरा तरह से जनतांत्रिक बा, प्रजा के हित में बा। अगर सही तरीके से सोचल, देखी कब कब का होला ना, लोग ना कुछ चीज़ के ना मानला। देखी ना कितना समय से भारत में ना, विश्व में भी परिवार नियोजन के बात उठता, नया नया चीज़ बतावल जाला, सब कुछ महिला पुरुष सबके ना शिक्षित करे के प्रयास कल जाला। लेकिन कितना लोगों के अपना वाला महाराज, जब तक ना लोग एगो सीमा ना बनाए ना, जरूरी भी बा। अगर समाज के हम रहते हैं, देखी हम फैन से कहब कि धर्म से जोड़ला के ताक नहीं के कि कुछ लोग कहला अरे भगवान संतान देने जो भी है, हम कहता नहीं कि समयानुसार हर चीज़ में बदलाव, हर चीज़ के नियंत्रण जरूरी होला। अगर जबान पे नियंत्रण रखल जरूरी हो, हर चीज़ पे मने एगो सीमा होखे के चाही। तो का होला ना, जब कोनो चीज़ ना मतलब कि हाथ से बाहर निकल चल जाला तो ओकरा खातिर कानून बना ही के पड़ेला। अब दूसरी बात, एक और बात हम कहता नहीं, कुछ लोग ये कहता कि जौन मैंने विपक्षी लोग, जैसे विशेष करके जैसे राव रहू ओवैसी जी का पार्टी भी आ, चाहे सपा वाली, वो कहती है ना कि मुसलमान खातिर बनावल बा। अरे भाई साहब, ये मुसलमाने खातिर खाली उत्तर प्रदेश में मुसलमाने लोग रहेला, आ खाली मुसलमाने लोगों के 2 से 3 से ज़्यादा लड़का बने। अरे महाराज, हमारे गाँव में कितना लड़का छोड़ी जा दी। अब लालू यादव जी के देख ली, खैर वहाँ का तो क्षमा करब, वहाँ का तो बिहार के बानी, हमारी यहाँ कितने हैं नेता मंत्री संतरी बाने हैं, 3 गो 4 गो 5 गो हिंदुए हलो लड़का बाने कुल। हमारे गाँव में कितने आदमी बा महाराज, 4 गो 5 गो लड़का बाने कुल। तो ये खाली कहल कि मुसलमान कुल का टारगेट कइल बा, इमें बिल्कुल सच्चाई नहीं के। काहे कि देखी, अगर उत्तर प्रदेश की रउआ जनसंख्या के बात करब तो हम यहाँ कुछ लिखले बानी, वो बताओ तनी। तो उत्तर प्रदेश में जौन मुसलमान लोगन के आबादी बा वो 18.5% बा, और हिंदू लोगन के जौन आबादी बा वो कितना बा, 80 से ऊपर बा, 80% से ऊपर बा। तो मतलब एक चीज़ और ध्यान दी कि जौन कुछ एगो सर्वेक्षण भइल रहे, ओमे ई पावल गईल कि 40% हिंदू ऐसन बाने जिनके न 3 गो से अधिका लड़का बाने, और 50% ऐसा मुसलमान बाने कि जिनके 3 गो से अधिका लड़का बाने, माने 10% के अंतर बा।
तब देखी ई जवन 40% हिंदू लोग बा जिनके 3 गो से ऊपर लड़का बा, तो का ई कानून उनकर परिवार पर लागू नहीं हुई? तो एक ना मतलब जाति से जुड़ल, धर्म से जुड़ल कतई उचित नहीं के। तो पहला बात तो ये तानाशाही कानून नहीं है, ये समाज के हित में बा, उत्तर प्रदेश के हित में बा महाराज। अगर सतत विकास चाहिए ना तो बहुत कुछ नया बनावे के पड़ेला, नया चीज लावे के पड़ेला। दूसरा बात, ये खाली मुसलमान खाली नहीं महाराज है ना, ये मुसलमान के टारगेट करके बनावल बा, ये समाज प्रदेश के हित में बा। ऐसे खाली मुसलमान लोग प्रभावित हुई, हिंदुओं लोग प्रभावित हुई, या बहुत सारा हिंदू लोग कहत बानी कि 40% से ऊपर हिंदू लोग के 3 से अधिक लड़का बाने, और 50% से अधिक मुसलमान लोगों के 3 से अधिक लड़का बाने। तो ये दोनों तबका प्रभावित हुई महाराज। तो एक धर्म से बच। अब देखिए ये सपा होके चाहे जौन भी पार्टी होके, उत्तर प्रदेश में का होला ना, उत्तर प्रदेश के जौन राजनीति बा ना वो पूरी तरह से धर्म और जात के राजनीति हो जाला, और विकास वहाँ बहुत पीछे चल जाला। यह कारण बा ना कि यूपी बिहार जैसा राज्यन में जहाँ ना मतलब कि कहल जाए कि खेती बाड़ी से लेके ना बहुत कुछ ऐसा चीज बा जौने से वहाँ के लोग खुदे वहाँ के विकास कर सकेला, बहुत विकास हो सकेला, लेकिन ना हो पावेला। वहाँ राजनीति ए तरह के गंदा खेल खेलेला। एमे हमी नहीं कहत कि एक पार्टी बा, सारा पार्टी कहीं ना कहीं एक फायदा उठावे के कोशिश करे निकुल, चाहे वो सपा होके, बसपा होके, चाहे कांग्रेस होके, चाहे बीजेपी, कौन हो, सब ने कहीं ना कहीं का फायदा उठावे के कोशिश करेला लोग। और यह देखी ना कहीं भी अपने यहाँ टिकट भी मिलेला ना तो एगो जातिगत आधार पे, धर्म के आधार पे टिकट के बंटवारा भी पार्टी करे निकुल। कहीं कि ओकर जिम्मेदारी पार्टी नहीं है कुल महाराज, हमने खुदे बानी के, कहें कि हमने खुदे ना एगो दूरदर्शी होके चाहिए। जब भी सतत विकास के बात हुई तो ये कानून बहुत जरूरी बा। और ये कानून फिर से कहता नहीं, तानाशाही बिल्कुल नहीं है, कहें कि खाली आम आदमी या चाहे वो वर्ग पर लागू नहीं के। उत्तर प्रदेश के हर मंत्री, हर अधिकारी, हर व्यक्ति एक कानून की दायरा में आई हैं। और वो बात उस डायरेक्ट ऐसे तानाशाही कब कहा जाला, जब सीधे लागू हो जा, लागू भी नहीं के भइल। रौरी हमारी सबके सामने लियावल गई बा महाराज, अपन विचार दें। और हम यह कहब कि विचार सही तरह से वो दूरदर्शिता रख के दी। काहे कि देखिए हम एगो छोटी छोटी बात कहते नहीं, मान ली हमार कमाई हम ना अपनी लइकन पर, परिवार पर 200 रुपया खर्च कर सके नहीं। तो मान ली अगर हमारा 2 गो लड़का बने तो 100 रुपया दोनों को खर्च करब, अगर 4 गो लड़का रहे तो 50 रुपया करब। तो हमरो सोचे के चाहिए महाराज ये में। और ये ना देखिए भगवान के का देन बा, भगवान रुपया के पैदा कईने और भगवान का सम्मान बा, है कोई शक्ति जो सबके चलावे ली। लेकिन अब भगवान मतलब कि इतना खलिया नहीं कर ना कि तू 2 गो लड़का पैदा करबा कि 4 गो करबा, ये ना ये सब ना वो लोग जो रेखा देखे कहला कि 2 गो होई 4 गो होई तो ठीक बा ना। जब ये कानून लागू होई तो भगवान सबके वो रेखा कम कर दी है, 2 गो कर दी है, 1 गो कर दी है। तो ये सब चीज़ें ना महाराज समय के अनुसार आदमी के बदले के पड़ेला। ठीक बा सब भगवान करे न, लेकिन रोरो कुछ करी, काहे कि भगवान रोरो के विवेक दल बने। विवेक ऐसे दल बने कि वो दल बने तो ओकर उपयोग करी। हाई बहकावा में मत आई। ये जौन कानून बा एक समर्थन कैले के ताक बा। काहे कि देखी जबले ना अब केहू है कि लड़का इम्तिहान देता 33% पे ही पास होई, उसे कम में तो फेल का है। अरे भाई एगो सीमा बनाओ जरूरी बनाई तो वो तो अपनी मन से करी ना, वो कही 200% आई तो हम पासे हो जाएगी, तो कौन कर बा। तो कुछ ना मानव ही नहीं, सबको नियंत्रण में रखने के लिए कुछ चीज़ें बनावल जाला, कुछ राखल जाला। तो एक ध्यान दी, ये सही बात बा कि अब देखिए उत्तर प्रदेश में क्या बना कि जनसंख्या विस्फोट तो नहीं कहा जा सकेला, लेकिन एगो दूरदर्शिता के हिसाब से देखी ना तो आगे चल के वो जनसंख्या विस्फोट में परिवर्तित हो। कुछ लोग कहला ना कि सबसे युवा भारत में कहाँ बने, यूपी में बने। लेकिन एगो और बात बना महाराज, यूपी में सबसे ज़्यादा देखी ना तो हम जानते नहीं कि 21 बरिस में सबसे ज़्यादा बियाह ना यूपी बिहार उहार में होला। तो जब बियाह हो ही फटाक से बियाह हो जाई, पढ़ाई लिखाई पे मैंने आदमी के लगा चला जो भी है तो वो के ना थोड़ा सरकार बहुत जागरूक कैले के भी काम करती है, लेकिन वो लोग उतना ध्यान नहीं के देते महाराज। तरह तरह के चीज़ होता परिवार नियोजन के बारे में बताओ तो फिर भी लोग ध्यान नहीं के देते। ऐसे ना ये प्रस्ताव आयल बा और अभी नहीं प्रस्ताव बा। तो एक राजनीतिक दृष्टि से चाहे मतलब कि वो दृष्टि से देखल ताक नहीं के, सामाजिक दृष्टि से एक उद्देश्य का बा, एक प्रभाव का पड़ी, ओकर ध्यान में रख के ना हम यह कहब ना कि हई आरती पार्टियन से ऊपर उठी महाराज। कुछ चीज़ भविष्य खातिर, अपनन खातिर, अपनन की मजबूती खातिर अगर कुछ चीज़ रोबा लागत है कि अब सही नहीं के, फिर भी ओके सपोर्ट करी। अपन तनी मनी मने कि हम हे पार्टी के बानी या बुरा लागता वो पार्टी के कमांडर जिन बाने वही कहते हैं, ये वजह से ना कोनो चीज़ के मतलब ना कही ला ओकर विरोध कईल अच्छा नहीं के।
हम हाँ हो सकेला कि कुछ लोग कहता कि अब चूंकि 6 महीना बाद यूपी में चुनाव है, ऐसा सरकार लेके आयल बिया, ठीक बा, हो सकेला कहीं ना कहीं वो एक फायदा उठावल चाहे, लेकिन हम कहतनी वो कब ले आयल बिया, का ले आयल बिया, उससे मतलब नहीं के रउरा विवेक बा न, रउरा देखी कि का ये जौन कानून आवे वाला बा अब आयल नहीं के, अब तो विचार चलता, अब तो सरकारों के लगे नहीं के गए, अब जौन विधि राउर आयोग बनौले बा, अब सरकारों के लगे नहीं के भेजल, ई शायद अगस्त में जाई, जुलाई लेटे पर उहे मांगल बा लोग अपन बताओ कि का सही बा का गलत बा। बहुत लोग के आवतो बा जौन में कुछ लोग कहता कि एक लड़का ला ठीक नहीं, कि हमरो लागता कि एगो जौन संतान बा, एक संतान ओकरा खातिर ई ठीक ऐसे ना रही ना कि अब एगो लड़का कहल जाला कि नहीं हाँ मैंने 2 गो ठीक बा बहन, भविष्य में 1 गो अगर कल जाए ना तो वो खराब नहीं है। तो अब इन 2 गो के प्रोत्साहित कल जाओ वो आदमी के। और देखी फिर से हम ये कहब ना कि अगर कोनो मंत्री के लड़का बने, उनके 4 गो लड़का हो गए, चाहे उनकी नाती के 4 गो लड़का, तो चुनाव ना लड़िए महाराज ऊ हो। तो ये कह रहा कहते नहीं कि खाए तनाशाही भाई सब पे लागू होई, विधायक विधायक मंत्री संत्री उत्तर प्रदेश के जे भी बा अधिकारी फधिकारी सब पे लागू होई, खाली गरीब मजदूर आ समाज की एगो तबका पर लागू नहीं हो। ये बात पहले ध्यान में रखी रहुरा, और ये कानून के सपोर्ट करी जरूरी भी बा। कहाँ है कि बहुत समय से ही चली आयल बा, कौन चीज परिवार नियोजन के बात हो रहा बा, जागरूकता फैलावल जा रहा बा, कुछ लोग ध्यानों देता ऊपर, लेकिन फिर भी ना कुछ समाज में ऐसा लोग बा ना कि उनके तनी ठीक से समझावत पड़ेला। तो ये कानून ले आयल समाज हित में बिल्कुल जरूरी बा। और एगो चीज़ बहु विवाह कुछ लोग 2 गो मेहरारू रखेला, देखी अगर 2 गो रखा रही तबे 2 गो कानून बिल्कुल परफेक्ट बा, सही बा। 4 गो नहीं कि अब एगो मेहरारू से 2 गो, एगो मेहरारू से 2 गो होगा ना। काहे कि जब नियम बनेला कानून बनेला सब पे लागू होला, ये सब पे लागू बा। यही बात के साथ रो विचार करी, लेकिन हम ये कहब कि एक सपोर्ट के लेके ताक बा। नमस्कार, फिर मिल जाला अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार बा।